शाहिद खोसो ब्लॉग यूट्यूब चैनल में सभिनी दोस्तन के पेरी प्यारन के दिल वारन के सिंधी भाइरन के खुश आमदीद। दोस्तों तव्हांजी वॾी महिरबानी जो असांजी वीडियो फुल ॾिसी वॉच कयो था, तव्हांजा लख करोड़। दोस्तों तव्हां ॾिठो त कीअं चाकर खान जेको आहे हाणे शींहुं थी वियो आहे, घर अची करे हिकु हिकु खे वार्निंग ॾिए थो। अकबर खान खे मोटाए छॾी, कोमल हुन जे हवाले न कयईं ऐं अहिड़े हिसाब सां अकबर हाणे छा कंदो। अकबर खान दोस्तों पंहिंजी झेड़े जी तयारी कंदो चाकर खान खे टफ टाइम ॾियण लाइ। ऐं दोस्तों ज़बरदस्त सीन तव्हांखे हाणे ॾिसण वटां मिलंदा। अकबर खान जी इहा कोशिशि हूंदी हाणे पूरी तयारी सां ॿई धुरियूं फुल तयारी कंदियूं ऐं झेड़े जी तयारी कंदियूं ऐं पाण में विढ़ण जी तयारी कंदियूं। बिल्कुलु दोस्तों अचण वारे एपिसोड में इहे एक्शन वारा ज़बरदस्त धमाके वारा सीन तव्हांखे ॾिसण वटां मिलंदा ऐं तव्हां कहिड़े अदाकार जो घणो इंतज़ारु आहे त इहो एक्शन करे हिन ड्रामे में ऐं कहिड़ो अदाकार तव्हांखे बहितरीनु लॻे थो। ऐं विलन जे किरदार में त ज़ुल्फ़कार बुर्दी खां पोइ बस आहे। दोस्तों वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते मिलंदासीं तव्हां सां कंहिं ॿिए वीडियो में। महिरबानी करे शाहिद खोसो ब्लॉग यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। अल्लाह हाफ़िज़।